ट्रेन रे चालान होता कफ सिरप धरी पकाले आरपीएफ पुलिस। बलांगीर रेलवे स्टेशन रे आज एंता घटना देखबाके मिली छे जेनटा कि दुईटा बेग रे 25 रु अधिका पेटी कफ सिरप जोला ट्रेन रे 2 नंबर प्लाटफॉर्म रे धरा पड़ी सेटा आर इताके नहीं करी खबर पाई आरपीएफ पुलिस आ जेकी स्टेशन रे सता के धरी थिला। जे धरा पड़ी से होचे कुख्यात कफ सिरप माफिया मंटू जेना जार घर के बरपाली पड़ा रे आउ पूर्वर भी तार ना बहुत टे केस अच्छे जेनथी लगी बोलिक से जेल भी जाइला बेल आसिक फेर से कफ सिरप बेपार करुचे। तो केतेबेले गाड़ी ट्रक बस सबुथ व्यवहार करते याद ट्रेन के भी टार्गेट कले ना ये माफिया मैंने आ ट्रेन रे भी चालान कर कफ सिरप जहाँ 600 रु अधिका बोतल अच्छे आउ पाखापाखि 2 लाख 2.5 लाख रु अधिका टंका भी तार दाम हेबा बोलिकी जहाँ सूचना मिली छे। केनतागिरी नौथला केन नु आनुथला केन केन पठाबार थिला ट्रेन रे का हला से नौथला सता के नहीं यहाँ गिरफ करी पचरा उचरा करुचे आरपीएफ पुलिस आर कफ सिरप माफिया नजर जो स्टेशन आसला न निहाती भाव सुरक्षा व्यवस्था के कड़ा करी डबल करवा के पड़वा क्या कि कफ सिरप लगी बोलिक बलांगीर बहुत क्राइम यहाँ घटुचे जेनथी लगी बोलिक लोकर जीवन भी पलि जाऊे माण मर्दन होचन। तो इता के अटकाबार लगी है यहाँ पुलिस बलांगीर पुलिस क्या है आरपीएफ पुलिस समस्त के एक्शन मोड के आसवा के पड़वा आउ जदि देखमा गुड़ाए केस वर्तमान बलांगीर रे सामना के आउचे केतेबेले बाइक रे केतेबेले ट्रक रे केतेबेले बस रे एंता थरे देखबा के मिलुचे जे कफ सिरप से माने चालान करछन धरा पड़छन किंतु इतार मास्टरमाइंड जते दिन तक धरा नहीं पड़बा एंता व्यापार चलीथिबा बोली कि लोग कहछन आ पुलिस के दावी करछन जे केते जल्दी माफिया मन के धरा जाऊ आ मूल रू जनता के इटा पूछी दिया जिबा आ कफ सिरप टोटल बंद कर दिया जिबा ना हेले एंता लोग हराने पड़ुथबे जीवन जाउथबा माण मर्दन होउथबे बोली कि लोग अभियोग करिछन।